लोकसेवक राजा गणेश मंडळाच्या वतीने आरतीचे आयोजन करण्यात आले होते शिवसेना नेते चंद्रकांत खैरे ने यांच्या हस्तेही आरती संपन्न झाली या मंगलमय प्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बनसीलाल गांगवे शिवसेना शहरप्रमुख ज्ञानेश्वर डांगे युवासेना जिल्हाप्रमुख हनुमान शिंदे मनोज बोरा कचरू गांगवे माजी नगरसेवक मनोज गांगवे यांच्यासह अनेक गणेश भक्त यावेळी उपस्थित होते

कारकारम् भुजेन्द्रः सदा वसन्तम् वरि आरन्दे भवम् भवागी कैर्णवात् कर्पूरगौरेण मनोहरेण सुवर्णवा कार्यताङ्गरेण श्रीस्तवा भवताङ्गोभक्कालागे क्रेतु नातालागे पार्श्वरलायि कर्पूरगौरम् कर्णातारम् तत्कालकारम् भुजेन्द्रः तदा वसन्तं वरि